लड़कियों के होंठ पे बर्फ जम जाने से लड़कियों ने मौसम विभाग पर किया केस। मेकअप में हो रही है दिक्कत। अब बताही हमें की बताइए। सबके जान बचावे में दिक्कत हो रही ठंडा। Oh no! लड़कियां सबके मेकअप पे के पड़ल है। बाप रे बाप कितना ठंडा है। लाहा बाबू पेपरवा पढ़िए। अब देखी कि पेपरवो पढ़ते लिख लोढ़ा पर पत्थर इंसान और हमरा सबके हेतै रामायण वाला ज्ञान। दाने ढेर पर वचन नहीं न पेला। Oh no! ज्यादा ना ले ई पढ़। लाहा की लिखी है देखिए। इस ठंडी में बच्चे हो रहे हैं बीमार और बुढ़े की फट रहे हैं गांठ। Oh no! रजाई में लुगाई रखने से होगी आराम। अरे की पढ़ाई तोरा लाज नहीं लगा हो? मैं वही न पढ़ाई है मैया जे पेपरवा में लिखल है। अच्छा जो पाँव से पैसा लेके 10 किलो लकड़ी ले आओ। हमरा पास पैसा ना हो और लकड़िया के की कर भी? तोर मुहा में डाल तो। Oh no! की कर भी? धंधा तापते देखा ही नहीं हमर बुतरू ठूठ रहल है। नहीं मैया हमरा ई लकड़िया से की हो तो हमरा जाके चाहिए। अरे अगलो साल दे ले होलियो मेरे जैकेट उ की कर ली फाट गेला। 200 वाला जैकेट कितना दिन चलता? उहे दिन संझिया में फट गेला जिस दिन ले होला। अगलो साल ठंडा लग गेले हमर बुतरू के ई कंजरा के चलते। Oh no! हमें की कर लिए जे एकरा ठंडा लग गेले? नहीं हमें कर लिए। पोखरिया पर खेले होलो गिल्ली डंडा इसीलिए तो एकरा गड़िया में लग गेलो ठंडा। 1000 रुपया दो बुतरू जैकेट लेते। पैसवा एकर बाऊ कमाए के दिल के कि मैया? मैया तो कमाबा ही ज्यादा पुदीना नहीं हम चुपचाप से 1000 रुपया दही बुतरू जैकेट लेते। अच्छा ठीक हो देखा हियो 5 मन धान बेच के दहियो तोरा पैसवा और अच्छा जैकेट ली हो। ठीक है बाऊ और लफुआ वाला जैकेट नहीं ली हो इतना फित्ता वाला। इतना नहीं समझाओ जे ओकरा अच्छा लगते वो लेते। आजकल इतना फित्ता ही मॉडल है जो बेटा जोन पसंद तो वह लियो। ये तो ऐसे ही पुदीना पादा है। हमें पुदीना पादा ही बोला यो तो सबके मिर्चाई लगा हो। तब की ओकरा जब पिने को होते वो पिनते तोरा बोला हो धोती छोड़ के जींस पिने ले। जो बेटा जो पसंद हो तो वह खरीद लो। ठीक हो मैया आगे लाइयो 10 पीस अंडा बनाई भी ले आओ। दिन रात तक खाली काम में कराइए कल लेके बर्तन में रखा ले अभी तक नहीं धो ले। जान बाऊ तो ही धोई बर्तन में। हे रे ज्यादा बोल भी मारबो खोपड़िया में गिर भी नाना वाला झोपड़िया में। Oh no! मैं बर्तन धोबे काहे मैया रोज धोते तो एक दिन नहीं धोई सक। देख ले तोर पेटवा ढेर बोल रहे लो नहीं तो मारबो एकरा नचाए के लात और पेटा के कर पच जतो भात। मारी देखा यो कैसे मारा ही। देखा बाऊ मैयो के लाई दा एगो चादर। अरे हमरा ई चादर लग देते 5 साल से कहब रही है एगो चप्पल किन दो अभी तक तो नहीं किन के दल के। मिले मियां मारने खोजे मियां तारी। Oh no! हाँ हाँ गे तो बाहू किन के दिल को जब पिहले ही देबे कर लके 5 जोड़ा चप्पल अभियो रखा ले। तोरा जैसन भीख मंगा ना है हमर बाऊ। हे गे हमरा ढेर कोसबा नहीं दिला नहीं तो हाथा काट के दाता से चिबाई जेबो। Oh no! ओ तो गलबा राक्षसी त की करबी। Subscribe now. Like और शेयर ठोक दी महाकाल का धमाके, लाइक और शेयर ठोक दी।